कहाँ गे रहे? चाय वाय दे देते। एक बेर के हो गे देखत देखत, चाय नहीं आय तो एक बेर। कहाँ है वो चाय वो? जाओ देखो लगी रे। चल तो जल्दी जाओ। कैसे करथस चाय वो देबे प्लीज? अतेक बेला बना नहीं तो चाय ह, 1 घंटा हो गे। ए, लइका नहीं पका नहीं। लइका पाथे तो लेट से बत। त रोवत नहीं है। हो गे, ढारत हूँ। अच्छा, ऐसे कौन सा आदमी जे लइका रोथे तो चाय बन लेट हो जाथे, आगी उन बुता देथे का लइका रोथे तो? तो नहीं बुझा जाही का? तो लइका नहीं धरे? बात करत। बात करत हस ते। ए, जा, पीना है, पी। धर। इसे डाल। पी लो चाय। पीबो। पीबो हम। तो पी ले। पानी लाना वो। पानी कौन देही? हाँ? वो निकाल के पिए लगी है। एक गिलास पानी नहीं मिलत है। काय? दिखत हे नहीं, का कथे, चाय नहीं मारत हे, ते निकाल के नहीं पी सकस पानी ला? तो एक गिलास दे दे, का हो जाही? का हो जाही, तो मैं नहीं दे, जा निकाल के पी ले, आबे तो आगी जोर देबे। आगी तक नहीं बरत हे। पानी का जी गिरे, सब लकड़ी मन कच्चा हो गए। बड़ा पानी देकर चाय निकाल के खुद पी ले। बड़ा तकलीफ हे साला, तकलीफ में बाई है, बाई में तकलीफ है साला, समझ है नहीं अब। पानी घलो निकाल के। बिहाव के लाना, काय करके लाना तो? है? कि मैं पानी पीहूँ, रांध के खाहूँ, के लाहूँ? का करबे, जा तो साले। ज्यादा लड़ घलो नहीं सकबे। का हो, साथ जितनी का, 1000 के साड़ी उतार निकाल के पी ले भैया। गिलास मन तो नहीं दिखत वो। बड़ा तकलीफ, कटोरी में पी ले। कति कति के पता नहीं। गरीब कंझट करथे, लान के घलो नहीं दे सके। मैं नहीं जोड़ा तोर आगी हो गई भैया, तीन जाना था तोर आगी ना तुम जावा था। मैं नहा का था, मैं नहा के आत ला सब रांध के चूर के पक के रहना चाहिए। जल्दी काम में जाना है, मैं जाता हूँ। चाय तो पी ले, बड़ा होशियार असन जात हस। अरे, चाय घलो नहीं पीऊंगा। ये का चाय का है वो? पानी बरोबर लागत हे। त तोला दिखत नहीं हे, चाय हरे ते हे। ये तो पानी बरोबर लागत हे, शक्कर नमक कहीं नहीं लगे। कैसे नहीं लगे? कहाँ लगे? पी के देखे। शक्कर लाए कर तो 10-12 किलो चाशनी असन बनाहूँ। ये कनिक शक्कर नहीं लगे दादा, तो गरीब नहीं बन जा। सरकार ह 17 रुपए किलो में। हाँ, तो एक महीना पूर जाही 1 किलो शक्कर ह। हाँ, हमला पूरत रहिस पहली वो एक ही झन रहे। हाँ, एक ही झन रहे, तब पूरत रहिस। नहीं पूरत है। नहीं त मैं का कहिथे, चाशनी पीथों दिन रात शक्कर ला घोर घोर के। पता भैया, काय काय पिए, पानी पिया तो हम काम में जाते। पानी मतलब घोर घोर के पिया था, चलो शक्कर भी नहीं की था। तो नहीं पीबो था? हाँ, तो वो कुछ कहा था तो शक्कर नहीं की, हम चाय नहीं पिए, हम चाय नहीं पिए तो हम शरबत पानी पीथन, ते चाय पीथन तो तोर बर चाय बना। शुगर हो जाही, समझे ना, ज्यादा मीठा मीठा मत करे कर। वो भी तो थोड़ा खा के। का हो गया, चाय मीठा नहीं? एक बूंद मीठा नहीं। कैसे मीठा नहीं है? चाय मैं पी दिखाऊं का? चाय पीबे त तोर मुंह मीठा हो जाथे। हाँ, अउ कतना कन शक्कर ला डालो? 1 किलो शक्कर ला डाल के बनाहूँ कॉलेज में। शुगर होही ना त समझ आही। पानी बरोबर चाय। कहिबे त वो गुस्सा होही। मैं जात हूँ, मोर हाथ ला बने रंग रंग के थोड़ा अच्छा से साग सब्जी बना के रखबे, काम में जाहूँ। बने असन रांध के रखबे, जात हूँ। ए जी, जा त एक ठन करछुल ला देबे, वो भात ला खोहूँ। करछुल घलो नहीं ला सकत? नहीं ला सकंव वो। जा न कल ला देबे, का हो जही ला देबे ता। जा न ला दे न कल ला देबे त का हो जही। आज देखबे 9 बजे तब भी मैं खाना नहीं बना रहा हूँ, आराम से बनाहूँ देखबे। ले, आप बताएं, रांध दे। ये ले। ए का हरे वो? करछुल। ए करछुल हरे हा? काय है? ए चीला ला उठा के कनवा। मैं नहीं जाना भैया, तेला ले। जा ना ला ना। मैं जाता हूँ, जाता हूँ। जा ना वो। अब महू नहीं खोए जा। निकाल वो, जल्दी जल्दी दे। टाइम हो गया, खाए काम में जाना है। निकाला हो, 50 घंटा नहा का था सब। तैयारी मारा। 1 घंटा हो गया तोर गए गए, 6 बजे गए हस ते हा। 7:30 हो गए हो। अउ जल्दी जल्दी करत हस। हमर मन लागी त देबू जल्दी। जल्दी जल्दी दे भात ला, ज्यादा बकर बकर मत कर। काम धाम में जाना है, समझे? लेट हो जाता है वहाँ लोग तो सब में। आओ, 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 आओ। ये रे, ये नहीं दे, हमला जल्दी खाए। तो दार कहाँ है वो? दार रांध के कह रहे हो ना, ये सूखा सूखा रांधे है सब ला। कैसे कैसे दिखत बिन ढंग के। दार कहाँ है? हैं? दार रांधल के हो, सूखा सूखा का टोटम नहीं लाही है मन, हाँ? कतको समझाबे नहीं समझे। खाना है खा, बड़ा दार दार करत हस हा। ले बेटू, चमका तो ले, चमका, चमकाएला। बहुत होशियारी मारे सीख गई तो है। खट्टा भाजी है, खाबे त खा, नहीं खास ते रख देबे, खाहूं। खट्टा भाजी? वाह। ये तो एक नंबर सब्जी है, डाल। हाँ, चुपचाप खाएगा, समझे ना?